गौल बढ़िया गौल निक गौल दीपुजोल बाबा हद को दहले स्टूडियो में जितना कहत रहे कि लंगर भाई सोचले ना रहनी वो से तू आगे बाढ़ सब नाच ऑर्केस्ट्रा हो गल तू भीतरे पटाइल बाड़ो रसीला जी अरे तार नाम के रख दलस रसीला अरे दादा इनको मेहरारू जब जात हुए लगे मेहरारू कली तो कहते हैं इनको मेहरारू की अरे हमर रसीला जी हाय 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 आई न तनी तनी हमनी के मिल ले जाए आज जब रसीला जी जाते हैं मिले खाती तो जी हो जाते हो इनकर पैंट ढीला काहे ला रसीला बना तारा भाई काहे तारा में कौन क्वालिटी हइले नहीं खे आ लंगर ब्यास के बार बार बात बोलो तारा मौगा खानी खाली नाच दे तारा गाँव नहीं गा लेबो ना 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 माइक पला एक बात बोलो चली मार साहब तनी एगो धुन बजाई ताकि हमनी के फिर रंगारंग कार्यक्रम में चलल जाए नचनिया का हंसा तारा देखा नचनिया बना रहा हंसत रहा जय हो कौन बबुआ कहियो ना होई तारा से कहियो ना होई पयलिया खेलवा बिगाड़े चरपैया कहियो ना होई तारा से खेलवा बिगाड़े चरपैया वो तोरा ता भर मच मच ए कौन बबुआ पयलिया खेलवा बिगाड़े चरपैया तेरी तेरी बजे ओ तोरा तो घर मच मच किया बना रही दीपुजोल बाबा गौतम भैया बना रहे हमरा अनु भैया बना रही रहो हमरा विनोद भैया बना रही पप्पू मधुरिया जी रहो बना रहे वाह नीक भैया हमर मुक्त कवि कहले हैं मुक्त कला के करा ले कहला है काहे ले कहला है लंगर ब्यास के माने क्वालिटी होला तारा लेखा सरल लिट्टी लंगर ब्यास ना बेचले लंगर ब्यास से रास्ता लगा देले तो दोसर ब्यास चले ले रास्ता पर केकरा लगो नहीं गावत रह कितना ब्यास लोग के जाड़ी हो जाला कहतर कि तारा घोड़ी पर बिना लगामो के चढ़ी ले केकरा ले कहतर दूसरा के पतल पूरी उठा के तू चाटत रह आन्हर के दुआर पर इनार बुरा लागेला भादो में कोद के कसार पूरा लागेला सबक सिंगार तो यह बात सुन के होइले हो विधवन के देह में सिंगार बुरा लागेला एगो मुक्त कले हैं भाई हमार गौर करी चाचा सबे मालिक रहुआ सबे बैठल बानी कहतर कि जाए तो है न्यूजीलैंड का हवे है थाईलैंड का हवे है इंग्लैंड का हवे तू हमरा लैंड का हवा नु दादा हो ये जाने पढ़े के बेड़ी तो तू तो बकरी चरावत रहल पढ़े के बेड़ी तो स्कूल के पीछे लेनी लड़लो पढ़ल कम आ पानी पियलो ज्यादा तू यही लेखा जान जाएंगे सुहाग रात के दिन रहे तहरा गाना बजाना में लंगड़ ब्यास के गाना बजाने में अलग क्वालिटी हो जाती है एगो तू हमरा गीत के एगो बात के जवाब ना देहलो तू जौन उहे नु गावत रहो जौन तरह के सिखौले बालू तरह के पाछे से लोग सिखावत तो तू गावत रहो हाँ पाछे से तरह के लोग सिखावत लंगड़ ब्यास के माने की कंप्यूटर ब्यास अभी गई अभी तार तत्काल सेवा है टिक टिक दाम तार काम कर दे तुरंत काम कर देता है काम कर दी जान ली भैया
इनकर मेहरारू जब एक दिन इनका के बोलवली हाय हाय कहली कि ये राजा जी अरे कहो तनी आई ना कहो ना तनी सटी ना अरे कहो ना हो तनी आई ना अरे का बात बा कहल हम लगे सटे वाला मर्द हई तो कलश की जाए नाती जाए हम का जानी कि नूने में नूने मिला देले बड़े बाबूजी पलस में पलस सेटता है प्लसे में प्लस सटता तो भला अर्थिंग कहाँ से बनाई हाय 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 आई भैया एगो लास्ट भाव चलता लंगर के सनकावो मत ना ना तो लंगर साढ़ जब सनक जाला नु हो तो हाचाड़ मारे लगता हाँ तब सनकावो मत तू आ बार बार कहता कि लंगर स्टूडियो छोड़ के भाग जेबो हां तारा जस व्यास के पावर बा भगा देवे के ना भगला हो कितना जना लंगर के नाम सुन के जाड़ हो जाले पाइटे में हो जाला पाइटे में हाँ तू धोती खोल के आज भगब मनबा ना रे लो जे लेखा बोल देता नी वो लेखा तारा से कहियो ना बोलाई सवरिया हो रामा हो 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 राम का देख के तू धधाइल बड़ो का देख के उतराइल बड़ो ई ना कह कि कहतर कि 4 साल से इनकरा से यही से ना गावत रहनी हसो 4 साल से तो हमार बाल बच्चा तारा के लेके जियत रहला तारा के लेके जियत रहला माने रुपया बा बबुआ बार बात नहीं की बोलत अंत में ई कहले बड़े तो कहे के पड़ी 4 साल से हमनी के 4 परिवार बानी सो तारे के तो लेके जियत बानी से ना हमनियो के रोजी रोटी चलता मालिक के कृपा से ना जख्मी भैया अंत बहाबा तो तू सनकावो मत लंगर ब्यास के एगो और मुक्त कलर ले हैं कि लंगर घोड़ी पर चढ़ी ले जाना का रुपया समझने उपाय निकलल जाना का साधु समझने कसाई निकलल हिंका का कुंवार समझ के काया से काया मिलोनी तो 7 लड़का के माई निकलल आहा चली भैया एगो गीत के भाव ओकरा बाद से तार उपाय कि ई जबाना देखो मिजाज बना के बोलो लय में बोलो बेसुरा खानी मत बोलो एगो लड़का एगो लड़की के प्यार में पगलाइल बा अनु भैया दीपुजोल बाबा हमरा गौतम भैया जी लड़का पगलाइल बा आ कहत का सब लोग ताना मारता अरे पगली हमने तुमसे प्यार किया दुर्गा समझ के तोर बाबूजी हमरा के काट के खा गइले मुर्गा समझ के काहे हितवा के हम खोजतनी ओकर लीवर डैमेज करे खातिर हमरा प्यार में का कमी रहे कौन कमी रहे कौन कमी रहे हम तरह के का ना कोइनी कब कइला कैसे कइला कोको बार कइला बेयास बोला का ना तार हम देखनी तारा बाबूजी के काज करिया तारा भाई के हम काम ना देखनी तहार कौन जुगाड़ काम ना देखनी जौन तू कहल तौन कहनी आई आज तू हमरा के धोखा दे के जाता रू तो है पूरा जमाने के लोग हंसता है जख्मी जी जितेंद्र जी हंसतानी पप्पू मधुरिया जी हंसतानी सभे लोग हंसता कि ई जबाना जिए नदी कि ई जबाना जिए नदी हे ई जबाना जिए नदी तोहरे चलते तोहरे प्यार में फाटल करेज के फाटल करेज के हरसिए नदी डार्लिंग अरे ईसा अरे क्या है हमरा के लंगला चार के ठुकरा के जाता रू बोला हमरा गोइला के तरह डर नहीं खे फिर है लंगर के छाछ पे के चढ़िए दादा यही के डर बा
कि ई जबाना जिए नदी ई जबाना जिए नदी बोला बोला काहे बना रहे अनु भैया जख्मी भैया रउआ बना रहे सब लोग घर परिवार बना रहो लेकिन लोमर के घर उजड़ गए क्या बात है विनोद भैया परिवार हमार उठ के जा दिया हमरा से बहुत प्यार कर इंगरा के सांझ सुबेरे का ना हम करी भगवान के तरह पूजी आज ही छोड़ के जाता रही थी पूजोल बाबा यही चीज चक्रधार बा मुर्की बा जे करा के जनल रहनी दिलवा से ज्यादा उहे तो धोखा दे के भगली विधाता पप्पू भैया अब है ने आओ जकरा का दिल से ज्यादा मंगल रन इनके के मनल रानी दिलवा से ज्यादा इहे तो धोखा दे के भगली विधाता पिए नदी तारे चलते पियासा एक मरता बीच दरिया में डूबल वाले की पियासे मरता कि ई जबाना जिए नदी हाँ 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 ई जबाना जिए नदी मिलने के तुम कोशिश करना वादा कभी वादा तो टूट जाता है कौन बबुआ वादा तो टूट लड़का अंत में कहता कि ये डार्लिंग आखिर हमरा प्यार में कमी का रहे हमार बाबूजी नौकरी करत रहे हमरा के 1500 रुपया महीना पढ़ाई के फीस देस आ तारे को हम 1250 के फोचका खियावत रहनी एक महीना में तारा के फोचका ना खियानी तो तारा का हिल लहंगा कीन देने अब बताओ अब मरद के संगे जाता रू एको बार हाय बाय ना कलू हो बाबा हो दी पूजवा संगे पाई करके मौका लगल चार दे तू दे तो बाड़ू धोखा तत्काल ब्यास लगल हमें बाबा हो दी पूजवा संगे पाई करके मौका लगल चार के तू दे तो बाड़ू धोखा तू ही हो गौतम भैया के पलानी में तू ही कहले रहलू कि चली वहां के पलानी में गौतम के पलानी में मन हर जिए नदी कि ई जबाना जिए नदी हाँ हाँ जवाब दिया जिए नदी